मोला मौका दिस डायरेक्टर सर, तेकर बर मैं बहुत बहुत धन्यवाद देता हूँ। अच्छा सर, हमन कमेंट के माध्यम से देखत रहिथन कि जब भी समाज के ऊपर फिल्म आथे तो एक समाज दूसर समाज ला गाली गलौज करत रहिथे। अच्छा। एकर बारे में तो आप मन के का कहना? देखो, समाज में जैसे कोई दूसर समाज में गाली गलौज करथे, चाहे हमर समाज के रहे, चाहे कोई समाज के रहे, वो ह असामाजिक तत्व के श्रेणी में आथे। अच्छा, ये है ना? कभी भी कोई भी शिक्षित आदमी, समझदार आदमी ऐसे चीज नहीं कर सके। और आज के परिवेश में छत्तीसगढ़ में खासकर ऐसे हो गए है कि ये सब चीज खासकर आदमी के फेमस होए के प्रोपागेंडा के रूप में, हथियार के रूप में उपयोग किए जाते हैं। हाईलाइट होए तो मोला यही लगता है, और एकर कोई भविष्य नहीं है। कोई भी आदमी अगर गलत तरीका से अपन आप ला हाईलाइट करे के कोशिश करही, तो ये पब्लिक है, सब जानता है। अच्छा, जनता है, सब जानता है। बहुत बड़े निर्माता मन साहस करे हैं कि इतना बड़े मन रिस्क ले हैं। और जो मैं फिल्म में शुरू से जुड़े हुए हूँ, और हमर सम्मानीय जे आर सोनी सर है जो ओकर ये फिल्म ला बनाए बर ओकर प्रॉपर्टी भी गिरवी रखा गे हे। अच्छा। और ओकर इच्छा रहिस हे कि बाबा जी के फिल्म बनाना है, गुरु बालक दास जी के फिल्म बनाना है, ओला एक सम्मान, समाज ला सम्मान के साथ एला समर्पित करना है। जैसे कि आज के जमाना में जो भी संदेश आप समाज ला देना चाहत हो, ओकर बर मीडिया के थ्रू आप दे सकत हो। आजकल कोई भी किताब के माध्यम से पढ़ के कोई चीज़ ला ज़्यादा समझ नहीं पाते। तो ये मेन उद्देश्य रहिस हे कि जो बलिदानी राजा गुरु बालक दास जी के जीवनी है, पब्लिक तक पहुँचे और सिनेमा के माध्यम से पहुँचही तो ज़्यादा से ज़्यादा नया पीढ़ी ओला समझ पाही। बस। अच्छा, तो बायोपिक के जमाना शुरू हो गए ये पिक्चर के बाद। देखो का होथे आने वाले वक्त में। तहीं हमर मान अउ तहीं स्वाभिमान, तहीं आन बान अउ तहीं हमर शान। सत्य धर्म बर लिए अवतार, तहीं हमर गुरु अउ तहीं भगवान। तोरे जयंती मा आज झूमे संसार।